नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बनी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल दर्द भरा गीत, एगो दुखियारी के दर्द। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया ढंग से गायकी कर देतनी तो गाना 100% नवरात्र में बच जाए भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर गीत के कैसे गायक बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया गाना भी। तो रुआ जैसन भी मीटर लिखवाओगे बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, देवी गीत, भक्ति गीत, भोजपुरी गीत, हर तरह के मीटर मिले भैया। आ मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिले जन्नी। तो कोनो भी प्रकार के मीटर लिखवाओ होखे बेहिचक रुआ फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और बता दिया चाहतनी कि भैया अगर चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर दी, ताकि हर रोज़ रुआ के नया नया वीडियो का अपडेट मिलत रही। आज के जो गाना लिखले बानी लय बाटे पूर्वी के भैया, लेकिन गाना बहुत बेजोड़ बाटे। देखिए एगो औरत गई भी माई के दरबार में, का कहती है माई से कि अचरा पसारी बझनिया, अरे अचरा पसारी बझनिया, करे कर जोर की झर झर बरी से मैया, दूनो रे नयाना वासे लोर की झर झर बरी से मैया। आचरा पसारी बझनिया, आचरा पसारी बझनिया, करे कर जोर की झर झर बरी से मैया, दूनो रे नयाना वासे लोर की झर झर बरी से मैया, दूनो रे नयाना वासे लोर की झर झर बरी से मैया। कौन भइल गलती कैलू, कौन भइल गलती कैलू, करे जावा कठोर की झर झर बरी से मैया, दूनो रे नयाना वासे लोर की झर झर बरी से मैया, दूनो रे नयाना वासे लोर की झर झर बरी से मैया। तब भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भले तो क्षमा चाहत नहीं, काहे कि लोग हम डमी बतौले बनी। रउआ एक के फीलिंग दे के बढ़िया से माज के गा देता नहीं तो गाना नवरात्र में बच जाए भैया। अगर मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आई हो तो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।